खरोरा म चेंबर के स्थानीय संगठन ह व्यापारी मन बर लगाइस लोन मेला। प्रधानमंत्री मुद्रा लोन के दे गिस जानकारी। चेंबर ऑफ कॉमर्स के खरोरा इकाई डहार ले व्यापारी मन ला लोन देवाय बर एक लोन मेला के आयोजन करे गिस। ए लोन मेला म state bank, HDFC, bank of Baroda, Chhattisgarh ग्रामीण बैंक अउ दूसर-दूसर बैंक मन के स्टॉल लगाए गे रिहिस हे, जेमन बैंक के अधिकारी मन प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना के तहत व्यापारी मन ला 50,000 रुपया से 10 लाख तक के लोन के जानकारी दीन। ए लोन मेला में व्यापारी मन अपन व्यवसाय के अनुसार लोन लेवाय बर कागजी कार्रवाई अउ दस्तावेज के बारे में भी जानकारी प्राप्त करिन। एमन के मदद करे बर खरोरा के चेंबर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष संजय अग्रवाल, उपाध्यक्ष सचिन अग्रवाल अउ दूसर पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। उहें, चेंबर ऑफ कॉमर्स रायपुर के डहार ले मुकेश मोटवानी ह लोन के बारे में विशेष रूप से जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।